काशी बनारस के बाग में बरुआ जगी ठानल। काशी बनारस के बाग में बरुआ जगी ठानल। कहाँ बाण बाबा अंजनी बाबा हो जगिया देखे आवन। कहाँ बाड़ी दादी लाल मुनि दादी हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी दादी मंजू दादी हो भिखिया डाले आवन। काशी बनारस के बाग में बरुआ जगी ठानल। कहाँ बाण चाचा अरुण चाचा हो जगिया देखे आवन। कहाँ बाण चाचा बरुण चाचा हो जगिया देखे आवन। कहाँ बाड़ी चाची पूजा चाची हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी चाची अंजू चाची हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी मामी कंचन मामी हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी मामी कंचन मामी हो भिखिया डाले आवन। काशी बनारस के बाग में बरुआ जगी ठानल। कहाँ बाड़ी फुआ माया फुआ हो बरवा रोपे आवन। कहाँ बाड़ी फुआ छाया फुआ हो बरवा रोपे आवन। कहाँ बाड़ी फुआ पिंकिया फुआ हो बरवा रोपे आवन। कहाँ बाड़ी फुआ नीलुआ फुआ हो बरवा रोपे आवन। काशी बनारस के बाग में बरुआ जगी ठानल। कहाँ बाण मामा विजय मामा हो जगिया देखे आवन। कहाँ बाड़ी मामी रूपम मामी हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी मामी रूपम मामी हो भिखिया डाले आवन। काशी बनारस के बाग में बरुआ जगी ठानल। कहाँ बाण मऊसा नीरज मऊसा हो जगिया देखे आवन। कहाँ बाड़ी मऊसी रेणु मऊसी हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी मऊसी रेणु मऊसी हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी दीदी प्रियल दीदी हो भिखिया डाले आवन। कहाँ बाड़ी दीदी प्रियल दीदी हो भिखिया डाले आवन।
काशी बनारस के बाग में बरुआ जगी ठान